आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे साजन राजा। रही सखी घर बहारत हमें देख के रहे हरन मारत कत से मरलक बड़े का गिफ्ट देल सफे का कत से मरलक बड़े का गिफ्ट देल सफे का फूला गेंदा सखी नया साल में लेके हीरो गुंडा सखी दिल देवे आई रहे गुंडा सखी नया साल में लेके हीरो गुंडा सखी दिल देवे सखी जानिए सकूल पीछा करे रोज लेके फूल कहे प्यार हमर कला कबूल न तो जाए हम पंखा में झूल पंखा जब सखी जानिए सकूल पीछा करे रोज लेके फूल कहे प्यार हमर कला कबूल न तो जाए हम पंखा में झूल हाँ बड़ी बाटे सखी दीदी ओकर कहत रहे दीदी बड़ी बाटे सखी दीदी ओकर कहत रहे दीदी लेके घूमे दोस्त गुंडा सखी नया साल में लेके हीरो गुंडा सखी दिल देवे आई रहे गुंडा सखी नया साल में लेके हीरो गुंडा सखी दिल देवे आई रहे गुंडा सखी। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नया साल में लेके हीरो सखी देवे आई राजा राजधानी जी देवेंद्र कहे बसाल तू दिल के अंदर मुकुल मिश्रा शर्मा जितेंद्र हाथों में हमारा दे गई नंबर राजा राजधानी जी देवेंद्र कहे बसाल तू दिल के अंदर मुकुल मिश्रा शर्मा जितेंद्र हाथ में हमारा दे गए नंबर डिजिटल अखिलेश ओम प्रकाश विशेष डिजिटल अखिलेश हरिशरण विशेष बाड़े मुंडा सखी नया साल में लेके हीरो गुंडा सखी दिल देवे आई रहे गुंडा सखी नया साल में लेके हीरो गुंडा सखी दिल देवे आई रहे गुंडा सखी। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।